अखर जो नालो अलफ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलफ सां ठहंदड़ आवाज़ ऐं उन जो लफ़्ज़ ऐं उनखे जुमिले में इस्तेमालु करणु। अचो त पढ़ूं। अखर जो नालो अलफ, बुनियादी लफ़्ज़ अखे, आवाज़ ऐ, ए, आ, ओ, औ, ऊ, ए, ऐ, ई। अचो त अलफ सां ठहंदड़ हिकु लफ़्ज़ पढ़ूं ऐं उन जी माना ॼाणूं, उनखे जुमिले में कमु आणियूं। अलफ बे नून अलफ से अखर, आवाज़ ऐ बे नास, लफ़्ज़ अबनास, माना अथसि हमेशगी, अबियत। इहो ई अबनास आहे। लफ़्ज़ अबनास जंहिंजी माना ॼाणीसीं, जंहिंजा आवाज़ ॼाणियासीं ऐं उनखे जुमिले में कमु आंदोसीं। हिन वीडियो खे लाइक कंदा, शेयर कंदा, फॉलो कंदा। यूट्यूब ते सिंधी एजुकेशन 92 खे फॉलो कंदा। अखर जो नालो अलफ।